जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हव आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया। मोर यूट्यूब चैनल मुस्कान सर डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। अभी हो चुके सुबह के 6:30 और मैं चाय बना रही हूँ अदरक वाला। कल बहुत ज़्यादा काम रहिस हे तो वीडियो नहीं बना पाऊँ संगवारी हो। तो अभी वीडियो बना रहे थोड़ा सा बस। संगवारी हो, यह चाय अब बनही, ओकर बाद पापा ला चाय देना है मोला। नल भी खुल गई, थोड़ा तेज में भी पानी भी भरना है और काम भी करना है। आंगन मन ला धोना है पूरा एकदम। कल धो नहीं पाए रहूँ, धोए रहूँ, आधा ही धोए रहूँ, लेकिन अब पूरा धोए नहीं रहूँ। तो आज पूरा आंगन ला धोना है। संगवारी हो, चाय बन गई, अब धीरे तो पता अच्छा। संगवारी हो, आज बहुत ज़्यादा काम है, कल भी बहुत ज़्यादा काम है। देखो, मैं सो के उठूँ, लेकिन बिस्तर अभी तक नहीं उठा हूँ, बिस्तर फैले ही हुए है। कल के खाना पीना ठिकाना नहीं रहिस, टाइम पे टाइम खाओ। सुबह सुबह 9 बजे। कम कर देती। अरे पापा बुला ले रही, चाय कम करे बर बोलत रहिस, तो चाय कम करे। का बोलत रहिस, कल के खाना पीना ठिकाना नहीं, सुबह नाश्ता करे 9 बजे, ओकर बाद बहुत सारा काम रहिस हे। मतलब अभी थोड़ा थोड़ा करके साफ करत हूँ रूम मन ला। आ हूँ बाहर चंदरपुर से तो करते हूँ, मतलब 2 दिन आराम करो फिर साफ करत, मतलब कंटिन्यू कर सकत हूँ, लेकिन कंटिन्यू नहीं करत। वो अभी कंटिन्यू बहुत सारा काम पेंडिंग में है, पता है, सिलाई भी करना है और ये सब भी करना है। तो ऊपर में एक ठो रैक है ना, ओमे ईंटा मन रखाए रहिस ना, तो ईंटा मन ला नीचे उतार, अब वो ईंटा मन ला पूरा ओकर वजह से पूरा अंगना धूल धूल है ना, तो अंगना पूरा साफ करे हन, बाहर ला पूरा साफ करे हन। तो मैं कल दोपहर में 2:30 बजे नहा हूँ, 9 बजे से काम करती हूँ और 2:30 बजे नहा हूँ तो 2:30 बजे खा हूँ और रात में 9 बजने वाला रहिस, 15 मिनट बचे रहिस हे, तब फिर खाना खा हूँ। मतलब इतना टाइम में, मतलब, और अभी तो सो के उठेच के मन नहीं, फिर भी उठे हन, का करबे, उठे लगिस, कोन करी ऐसे वाले। कर तो सकते हैं पापा, लेकिन कुछ कुछ चीज़ पर अपन नहीं होते थे। तभी नल खुली तो मोर काम करना है संगवारी हो। आज ये वीडियो इतनी दूर तक रखूँ, 2 मिनट के ही ज़्यादा ही से नहीं, लेकिन बन तो गिस वीडियो ऐसे। और वीडियो अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे।